आवाज गूंजे तो तोहरे गैंग के लीडर के खोज लिहले बानी हम बुझल। तोहरे जैसन गुंडा के गोद ले लिहले बानी हम। तोहरे जैसन गुंडा के गोद ले लिहले बानी हम। समझे कि हम दूहरा बानी। तोहरे जैसन गुंडा के गोद ले लिहले बानी हम। तोहरे जैसन गुंडा के गोद ले लिहले बानी हम। अभिषेक मलाई के सब सुलझा लिहले बानी हम। का समझे रे?